चलो संगवारी हो, जब तक ले मैं अपन घर के हालचाल नहीं बताहूँ, तब तक तुमन ला पता नहीं चले। और वास्तविकता, सच्चाई कभू छुप नहीं सके, सच्चाई एक न एक दिन सामने आ ही जाथे। वैसे आज मोर घर में हम सिर्फ दो तीन परिवार हन, एक मैं, एक मोर पत्नी और एक मोर भाई। जेन भाई ला मोर महतारी, मोर पिताजी ए संसार ला छोड़त बेरा कहे रिहिस का कि देख बेटा लीलाधर, आज तोर गोदी में तोर छोटे भाई छवि ला छोड़ के जात हंव, पर याद रखबे, तोर भाई नहीं, तोर बेटा ए। आज एकर पैर में कांटा मत चुभन देबे, भले ते भूखे रहि जबे, पर ते अपन भाई ला भूखा मत रहन देबे। भले ते रात भर जाग जबे, पर तोर भाई ला नींद भर सुलाबे। भले ते लोरी गा के अपन भाई ला सुला देबे। अइसे कहि के मोर माँ अउ मोर बाबूजी मोर गोदी में छोड़ के चले गे। अउ मोर पालन करइया मोर फूल बाबू हरे, जेकर जरिए आज मैं अतका बड़े पले बढ़े हूँ। जेन मोर घर में आज बहू भी लाने हो तो ओकर भी श्रेय मोर फूल बाबू ल जथे, जेन मोर घर में बहुत प्रेम करथे, बहुत ध्यान देथे। अइसन फूल बाबू जेन हावे, जेन मोर घर गृहस्थी ल संभाल के रखे। आओ चलो, मैं अपन घर के तरफ चलों कि आखिर मोर घर के तरफ हाल चाल का हे। देखों कि मोर पत्नी का करत हे, मोर भाई का करत हे। चलना चाहिए घर के तरफ। अरे, ये घर के तरफ देखथों तो आके सुन्ना सुन्ना लगथे। मैं बोले रहेंव कि खेत तरफ से आत हों, खेत ला संभालबे कहिके, ना जाने कहाँ गे होही। खैर के बात नहीं, आवाज लगा के देख लेथों। अउ ए ममता, कोन जनी गा कहाँ गे होही। घर के हाल चाल बिल्कुल घर ला संभालना चाहिए भाई, पर पता नहीं कहाँ कहाँ घूमत हे। ए ममता! आई का गुड्डू भैया? अरे ममता, सुनत हस? आज तोर आए ले मोर घर के गृहस्थी हे तो संवर गे। तोर आए ले मोर घर एक मंदिर बन गे। अरे पगली, तैं तो मोर लिए एक वरदान साबित होय। आज ये संसार में सब कथे ना कि आज नारी घर ले बिगाड़थे कहिके, पर नहीं, तैं तो मोर घर ला संवार के रख दे हस पगली। आज तोर असन नारी ल पाके मोर जीवन धन्य होगे। सुनत हस ममता? का गुड्डू भैया? तैं तो घर में हस, पर मोर छोटे भाई छवि कहाँ हे? ओला बोले? हाँ। तैं तो जानथस, हाँ। सुबह के निकले रहिथे, खाली पढ़ाई, खाली पढ़ाई। घर में 2 मिनट ओकर पैर नहीं माड़ी। सच कहत हस? हाँ। अरे, आखिर मोर भाई ला पढ़े लिख करके तो जेन मोर माँ बाप के सपना रिहिस ना, ओला साकार करना हे। एकर सेती तो भाई ला मैं जी जान से पढ़ात हूँ। भले मैं अनपढ़ रहि गेंव, पर मैं अपन भाई ला पढ़ा लिखा के मुकाम तक पहुँचहूँ, जहाँ तक मोर बाबूजी मोर माँ के सपना रिहिस ममता। हाँ गुड्डू भैया। अच्छा सुनत हस, मोर भाई ला मैं खोज के आऊँ का? तैं आवाज लगाबे। तोला खोजे के जरूरत नहीं पड़ी। अरे नहीं पड़े ना, काबर? तैं तो जानत हस, जब ले वो होश संभाले हों ना, तब ले बस कोनो न कोनो डबरा म देखते हों, कोनो न कोनो कर खेलत कूदत दिखते हों, पर आज वो है कहाँ, ये मोला दिखत नहीं भाई। सुनत हस गुड्डू भैया? हाँ। ये बता, तैं मोर बेटा ला चीन तो लेबे ना? अरे पगली, जेन भाई ला अपन गोदी में खेलाय हों, जेन भाई ला उंगली पकड़ के चलना सिखाय हों, का वो भाई ला नहीं पहचान सकूं? देखना चाहत हस ना मोर बेटा ला? हाँ, मैं देखना चाहत हूँ। ओ देख, दूर से दिखत हे। अरे बाप रे, वहाँ जाके खड़े ते हरे। हाँ। अरे तो पगला ओकर काबर जाके खड़े होही? अरे आ ना भैया, तोर बड़े भाई बुलावत हे यार, आजा। ए मोर भाई, चला मोर मयारू भाई, आजा मोर मयारू भाई। मोर मयारू भाई, आजा मोर मयारू भाई, मोर मयारू भाई। अरे आजा भैया, ए तो भैया। मयारू भाई। मयारू भाई। मयारू भाई, मयारू भाई, मोर मयारू भाई, मोर मयारू, मोर मयारू भाई। आज न मोर भाई अइसे लगथे, बहुत सुंदर लगथे। ए भैया, कइसे करथस यार? आज स्कूल जाए के तैयारी नहीं करना हे का तोला मोर भाई? भैया। हाँ भाई। मोला कहेस? हाँ। अरे पगला, आज तो मैं जब तोला यूनिफॉर्म में देखेंव ना, मोर मन अइसे लगथे कि तोला मैं सैल्यूट करंव यार। बिल्कुल भैया। भाई। बात तो एकदम सही बोलत हस। हाँ। एक दिन मैं अइसे रहेंव, हाँ। लेड़गा रहेंव, बइहा रहेंव। अरे भाई ला भाई कहे ल नहीं जानों। बहिनी ला बहिनी कहे ल नी जानेंव, दाई ला दाई कहे ल नी जानेंव, ददा ला ददा कहे ल नी जानेंव। सच कहत हस भाई। लेकिन आज तुंहर मन के दया धरम से हाँ भाई। एक एक अक्षर सुआ बरोबर मोला पढ़ाए हो ना। हाँ भाई। त कम से कम कपड़ा ल पहिने ल जानेंव, अन्न ला खाए ला जानेंव समय में। लेकिन भैया एक बात हे। का बात हे? मोला होत हे देरी। ए भाई, सुनत हस? अरे तोला ये मुकाम तक पहुंचाए के खातिर मोर माँ बाबूजी बहुत सारे सपना सजो के ये संसार से जे गे हे यार। अरे रात रात भर तोला जाग के मैं तोला पढ़ा लिखा हंव मोर भाई। का आज ये मुकाम ला पाए बर तो हरे ना। बात तो एकदम सही भैया। आज हमर माँ बाप मन ये दुनिया ल छोड़ के चल दिस भाई। लेकिन आज बाप कहंव कि भाई कहंव, तिहीच हस। महतारी कहंव चाहे भाभी कहंव, मोर भाभी माँ हे। आज दूनों झन मिल के मोर अतिक बड़े सहयोग करेव, मोला पढ़ा लिखा के सज्ञान बना देव। इही तुंहर आशीर्वाद सदैव मोला साथ में रखे रहय। अरे पगला, बड़े भाई के आशीर्वाद तो हमेशा छोटे के ऊपर रहे रहिथे यार। ते कइसे गोठियाथस? अच्छा भैया, तोला स्कूल जाए बर देरी होथे? मोला देरी होथे, मोला निकलन दे। ए भैया, अरे ते जात हस तो जात हस कहाँ, पर खाना ल कोन कही मोर भाई? अरे खाना के बारे में चिंता मत कर भैया। हाँ? मैं मध्यान्ह भोजन में खा लूहूँ। ए भैया। हाँ। अरे आजा मोरे राजा भाई, अरे भैया तोर बलावत हे। आजा मोरे राजा बेटा, तोर मैया तोला बुलावत हे। माखन मिश्री खाए बर भैया तोर बलावत हे। माखन मिश्री खाए बर भैया तोर बलावत हे। आजा मोरे राजा भाई, मैया तोर बलावत हे। आजा मोरे राजा भाई, मैया तोर बलावत हे। माखन मिश्री खाए बर भैया तोर बुलावत हे। ए ममता, अरे जाके मोर भाई बर जल्दी से भैया। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटा कह के बुलाया है। माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ, माँ, मेरी माँ, माँ, भाभी माँ। बस न भैया, बहुत हो गे। मोला टाइम होत भैया स्कूल जाए बर। चलो भैया, चलना चाहिए। बहुत दिन दीदी भांटो घर गए नहीं हो, फोन तक नहीं लगाए, मन हरा देखा था, हाथ का करते से कि के चलना चाहिए। मैं जाहूँ भांटो, दीदी भांटो घर। चलो। वा रे मोरे पड़की मैना, तोर कजरेली नैना। वा रे मोरे पड़की मैना, तोर कजरेली नैना। तोर नैना मारे दिल पे बाण, अरे तोर नैना, तोर नैना मारे दिल पे बाण, अरे तोर नैना। वा रे मोरे पड़की मैना, तोर कजरेली नैना, वा रे मोरे पड़की मैना, तोर कजरेली नैना, मेरे दिल का सजना तोर नैना। तोर नैना मारे दिल पे बाण, अरे तोर नैना, तोर नैना मारे दिल पे बाण, अरे तोर नैना, तोर नैना मारे दिल पे बाण, अरे तोर नैना। ए दीदी वो, दीदी। भाभी, देख तो, लगथे कुत्ता आहे, लगथे दरवाजा में। हाँ रे, मैं मोखला कुकुर हूँ, गली गली में किंदरहूँ। भाटो, ए भाटो। कोई भिखारी लगथे, देखो तो। अरे, मैं भिखारी हूँ, मोखला गली गली मांगहूँ, रुपया, 2 रुपया दान करने वाले। चावल दाल दे दे थोड़ा से। मैं धरूँ। दीदी सुन, भाटो सुनना चाहिए। ए भाटो! ये तो मोला मंगलू के आवाज बरोबर लगत हे। हाँ गुड्डू भैया, ये तो हमर के मंगलू बरोबर लगत हे। हाँ, ले बैठे बर बोल, तब तक के भाई खाना खवा लेथन। ठीक है गुड्डू भैया। आई मंगलू। ओए! आई कतिक बेर के आस भाई? 4:45 के। ले रे, मैं मोर बेटा ल भात खवात हूँ। हाँ। ओकर बाद हूँ परछी में बैठे रह भाई। दुनिया घर में परछी में बैठे रह। ले बैठे हन वो। भैया, मोला देरी होत हे, मैं स्कूल जाहूँ, जात हूँ। ठीक है भैया। हाँ। स्कूल जाए बर तो जात हूँ। जात हस भाई। लेकिन ना, हाँ। आज तुंहर मन के साथ ल मत छोड़ते, वैसे मोला लगत हे। अरे पगला, आखिर घर में तो आके रहना हे ना, सबसे ज्यादा तैयारी तोर पढ़ाई के करना हे भाई। अउ सही तो कहत रहे, तोर एग्जाम भी तैयारी करना हे करके। बिल्कुल भैया। हाँ। मोर एग्जाम नजदीक आ गे हे। हाँ भाई। पढ़ाई जरूरी हे। अब मोला तो ऐसे लगथे। कैसे? कहाँ के मैं डबरा खोचका म परे रहूं। हाँ मोर भाई। कदे कर मछरी कोतरी धरत रहूं, दुर्रा माटी म सनाए रहूं, लेकिन आज मोला अतिक साफ सुथरा बना देव ना, तो मैं ऐसे लगथे कि मैं दिन भर पढ़त रहते हूँ, ऐसे लगथे। वाह, ठीक कहत हस मोर भाई। अरे तन मन लगा के पढ़ाई करबे ना, जेन मुकाम के तैं देखे हस भाई नींव, आज वो नींव हे तो तैयार हो जाही मोर भाई। भैया। हाँ भाई। जेन पढ़े होही तेला पूछ कि पढ़े में कतना आनंद हे तेला। सच कहत हस भाई। पढ़ाई के ही जीवन हे। हाँ। अउ पढ़ लिख के जो है सज्ञान बन गे ना, हाँ। ओकर ले बड़े अउ आनंद जिंदगी में नहीं हे। ऐसे ना। पढ़े में अतिक मजा हे ना। कैसे? ये दुनिया में मजा नहीं हे। अरे का? ये पढ़े के बाद जोड़ीदार। ऐसे का? बड़ा मजा आथे। ये पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। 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 बड़ा मजा आथे जी, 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 बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। ए ममता, अरे हमर भैया भाई तो स्कूल चल दिस, पर तोर भाई ह कतका बेर के निकले हे, का खाना खाए के नहीं खाए, का करत हे? अरे कम से कम ओला भीतरी डहर तो बला ले भाई। अरे हाँ गुड्डू भैया, है ना? एला तो मैं भूल ही गे रहेंव। ऐसे ना? ठीक है। ले बुला ले। आई मंगलू। ओए। आई आ न भाई, बहिरी तो बैठे रह मेरे। का बने लागत रहिस हे। आई चल आ बैठ घर में भाई। पाँव परत हों। खुशी रह भाई, खुशी रह गा। पाँव परत हों। खुश रह, खुश रह मंगलू, सब बढ़िया, बढ़िया जी। बने, बने भाटो। ऐसे? हाँ। अउ बता, कति बेर के निकले हस जी? ए भाई, गोड़ धो ले रे। हाँ। भाई के वो जान लागथे नहीं तो। ले ठीक है। अच्छा सुनत हस ममता, मैं खेत के तरफ जात हूँ, मंगलू खाना वाना दे देबे, तब तक मैं खेत घूम के आत हूँ। आई हाँ गुड्डू भैया बन जाही। अरे ये मंगलू, ओए। अरे मैं खेत तरफ से घूम के आत हूँ और तब तक ले तैं खाना वाना खा के आराम कर, फिर बैठ के गोठियाबो। हाँ। ठीक है? हाँ। चल ले ठीक। आई सुनत हस मंगलू। ओए। कतिक बेर के आस ना, कतिक बेर के रे, आई। हाँ। ओतिक दुरिहा ले आस, लांघन भूखन आस। अउ आई तैं जानथस रे, हमर घर कोई कमइया धमइया नहीं हे भाई। आई। नहीं हे वो। ए मोर लइका ल तैयार करत ले, अब बड़ बेर हो जात रे। अउ जब तक कोई स्कूल नहीं जाए रहे ना, तब तक मैं घर के एको ठन कहीं काम ला नहीं करे रहूं भाई। सुनत हस मंगलू, हाँ। एक काम कर भाई। हाँ। ए दे, मोर बेटा खाना ला छोड़ के चल दिस जल्दी जल्दी में। अबे अतना मन ला मड़ा ले भाई, तहां ना रात के तोर बर रांधत हंव रे। मोखला के दाई मन बताओ, तुम्हर भाई मन आथे अइसने देथव जूठा लुआ, हैं? हैं? तो वो कहाँ भांचा हे वो समधी वो? कहीं समधी जूठा म तरही? वाह, कैसे कदराल को नहीं कदराल बुढ़ात हते। तब मैं पूछथों दाई, अइसने तुम्हर भाई मन ला दूं तो तुम्हर भाई मन तुम्हर घर में ही हुआ। दुरिहा ल भगा जी, हमर बहिनी प्रबोधनी ना देख। देवर बर अतका मया, अतका मया, भाई के मया भुला गे। अउ ओकर देवर जइसे हाँक पारे कुकुर कहाथे, अउ रे मैं कुकुर हूँ रे बाबू। फेर दूसरइया हाँक पारे भिखारी कहाथे। त मैं कथों, जतका तुम्हर देवर भौजी के मया हे, कतिक पलपला हे नहीं, अगर ओला तोड़ के छिही बिही नहीं करो नहीं, त मोरो नाम ए दीदी। आई का होगे भाई, का होगे रे? कस हो, मैं तुंहर घर आंव तब ले देखत हंव। हाँ। मार वो रेमटा टूरा ल जे मत गोदी में बैठा के मार हनिया हनिया जेवन जेवात हस, त कब तक इसने जेवन जेवाबे, अइसे कथों वो? सुनत हस भाई? हाँ। वो मोर देवर नोहे, मोर बेटा से बढ़ के रे। हाँ। अउ ते जानत हस ओकर का स्थिति रहिसे, कहीं जाने के लइक नइ रहिस, ना सुने के लइक नइ रहिस। आज मोर मया अउ दुलार में आज वो अतिक लायक बन गे कि आज कतना पढ़ाई लिखाई में तेज हो गे। अरे वो तो जवान हो गे, अब तो तोर भविष्य सोच। कब तक कुछ नहीं बता पाते हैं? आई अउ का भविष्य रे, ये बढ़िया बढ़िया मोर घर दुआर मिले हे, जुग जोड़ी बढ़िया मिले हे, बेटा असन मोर देवर मिले हे, त मोर का कमी हे भाई? कमा कमा के मर जाबे, तहन तो कुछ नहीं मिले, बता। अरे जवान हो गे, पढ़ लिख डरिस, कल चल के नौकरी होही, शादी होही, ओकर भाई मन ठेलवा में झूलही, अउ ते मर के खेत में जाके। कस रे मंगलू, ओए। ते जतिक बेर के आ, ततिक बेर के खाली मोर लइका के बारे में गोठियाथस, अरे आई? कहा था तोर बारे में? तोला सोझ बाय गोठियाय ल मत गोठिया, नहीं सोझ बाय मोर घर ले निकल रे। सबो गड़बड़ काजी का भांचा? त देख रे भांचा, ओ, सॉरी भांचा, इच कर अबे है, मैं काम ला बनात हूँ। आओ। देख, आज ये मंगलू ला मैं तो बढ़िया समझत रहेंव, पर आज अपने भाई दीदी भांटो के घर में आके आज कइसे आगी लगा के जातिस। पर मैं धन्य समझथंव अपन पत्नी ला, जेन कम से कम मोर बात ला रखिस, मोर मान ला रखिस, अउ अइसन पत्नी ला मैं पाके धन्य हो गेंव। आखिर ये कहना का चाहत रहिस, एला पता करना चाहिए। अरे ए मंगलू, ओए! अरे काबर गुस्सा हो गे रहे यार? काबर नहीं गुस्सा होंव यार? अरे का हो गे? अभी आधा घंटा तुम अगर आए नहीं होए। हाँ। का कहते हो, तुम घोंडे ते भैंसा मन धोक लाई सकत। अइसे का? का? त ते का केहे? मैं कहता हूँ, एक आध घंटा आराम होता है, जाहूँ ऐसे ही। बढ़िया केहे मंगलू, हाँ। पर ठीक है यार, खैर कोई बात नहीं, हाँ। ले ते खाना वाना खा के आराम कर, हाँ। तब तक के बाद में देखबे, ठीक है? हाँ। वाह रे मंगलू, आज तक कतका झूठ ऊपर झूठ बोलत हस रे, आज अपन कान से सुनेंव फिर भी अनदेखा कर देंव। खैर कोई बात नहीं, जे दिन मौका मिल जाही बेटा, ओ दिन जरूर बताहूँ। अरे ए ममता। आई का होगे गुड्डू भैया? सुनत हस ममता? हाँ। अरे मोला अचानक खेत तरफ जात रहेंव ना, तो फोन आइस, किहिस कि आज तुम्हला रायपुर पहुंचना है कहिके, अरे, रायपुर तो मोला रायपुर जाना है। हाँ। अउ सुनत हस, रायपुर तो मैं जात हूँ, पर खेत खलिहान के देख रेख तोला करना है। मोर छवि ला टाइम में स्कूल आना है और टाइम में घर से स्कूल आना अउ जाना है। ओ सब चीज बर तुम चिंता मत अइसे ना, करो तो भैया। तोला कुछ मंगाना है का रायपुर से, बता दे। मोला कथस गुड्डू भैया? हाँ, तोला कहत हूँ। मोला जरूरत के पहिली तो सरी चीज ला ते मोला ला के दे देथस। अइसे ना? हाँ। हाँ। अब मोला अउ का चाहिए? कुछ नहीं चाहिए ना? सुनत हस गुड्डू भैया? हाँ। सबो चीज ला दे दी तो का मांगों? हाँ। खिनवा नहीं मांगंव मैं, हाँ। अइसे का? ठी नहीं मांगंव मैं, हाँ। अइसे ना? खिनवा नहीं मांगंव मैं, हाँ। ठी नहीं मांगंव मैं, हाँ। भाखा बर बोली तोला मांगंव। मयारू रानी, भाखा बर बोली तोला मांगंव। मयारू रानी, भाखा बर बोली तोला मांगंव। सब कुछ दे डारे मोला, मांगंव का अब मैं तोला। सब कुछ दे डारे मोला, मांगंव मैं अब का तोला। मुंह भर बोली मैं मांगंव, मयारू रानी, बोली कस भाखा मैं मांगंव, मयारू रानी, बोली कस भाखा मैं मांगंव, मयारू रानी, बोली कस भाखा मैं मांगंव, मयारू रानी, बोली बर भाखा तोला मांगंव। तो ठीक है, तोला कुछ नहीं चाहिए ना, तो मैं जात हूँ रायपुर के तरफ। पर हाँ, अरे छवि बर कुछ लाना है का, वो बता दे। तैं तो जानथस गुड्डू भैया। का? मोर बेटा पहिरे ऊपर कितना शौकीन है। हाँ। जो भी तोर अच्छा लगही, तोर पसंद से ओकर बर एक सूट ला ले। अइसे ना, चलो ठीक है, तैं घर के तरफ जा, मैं ह चलत हूँ। अरे ए मंगलू। ओए! अरे तोला कुछ मंगाना है का जी, मैं हूँ रायपुर जात हूँ। अरे, वो तो भांटो। हाँ। तुम बैठा चीज लाबे जी। का? मोर बर 1 किलो जलबेदरी लाबे। वाह रे जलबेदरी वाले। अरे जलबेदरी तोला हमर एकर एहे मिल जाही भैया, सुरगी में यार। अइसे का? हाँ। अरे वइसन वाले नहीं जी। कइसन वाले? अइसे वाले। जलेबा? हाँ। अरे वाह, ठीक हे, तो मैं जलेबा वहाँ से तोर बर ले आहूँ। हाँ, भाटो। पर देख, हाँ। घर द्वार के देख रेख तोर मार्फत, ध्यान से हमर घर के खेती खार ला देख रेख करबे, ठीक हे? ओकर चिंता ते मत कर। कइसे? सब ला समाचार। का? काम ला। हाँ, ठीक हे, देख रेख के करबे ना। चल मैं चलत हूँ, है ना? जाथस भाटो? जात हूँ यार। टाटा भाटो। वाह रे टाटा वाले, टाटा। कहाँ गे वो? आय? ले देखे, घर में कोन जनी कहाँ गे फेर ते। अई तेकर ले का बता बड़ी हो, हमर घर सियान हा घूमत हे वो गाड़ा कस बछवा हे। अई का बताओ तइसे लागथे मोला। पूरा मन घर सियान होही, फेर हमर घर सियान कस नहीं होही वो। अई? हाँ, मैं गाड़ा कस बछवा हूँ ना, हैं? हाँ, हाँ, कभी नहीं कहते हैं। कतिक बेर के आगे घर में, अब मोला चिल्लाथे मारवा। अब ते घूमथस त मैं नहीं कहा। का बात होगे तेमे, हैं? का बात होगे करत हस? ते कहाँ गे रहेस या? अबे बताए लागी तोला? नहीं लागी ता। तोला मालूम हवे, हैं? अरे, मोर फूल बेटा हवे नहीं, लीलाधर। आई, रात दिन फूल बेटा, रात दिन फूल बेटा हुआ। तोला का होत बा, हैं? बाल न बच्चा खाए बर अच्छा, हैं? हाँ, तोला का होत का था? हाँ। का बताओ दीदी हो? आई, मोर फूल बेटा घरे तेल देख के आत हो। मोर फूल बेटा घरे तेल जोर के आत हो। अब मैं हा कहीं ले दे कहूँ दीदी हो, एक ठन आज रे कहीं जिनिस ल नी ली। देखे, कइसे कहीं ले तोर बर, हैं? का ले हस या? रंग रंग के पहने से का हरे हा? हाँ, तिही ले हस मार। त कोन लेता? सब हमर मइके के। देखे, हैं? मोर घर में आहे का, मेरे घर में आहे? ये बाला कहाँ के हरे वो? आई हमर मइके के। और ये necklace कहाँ के हरे? हमर मइके के वो। ये कंगन कहाँ के हरे? हमर मइके के। और ये करधन कहाँ के हरे? हमर मइके के। और वो पायल कहाँ के हरे? सब हमर मइके के। और दू ठन लइका के कहाँ के हरे? हमर मइके। नो हे यार। नो हे यार। आई बिन हाड़ा के जीभ हे सियान, फिसल जाथे वो। फिसल गई। सुन फेर ते अइसने करबे नहीं या। हाँ, हाँ, हाँ। ते मैं मोर मइके में जाके बइठे जाहूँ, मैं बता देत। तो मइके जाबे? हाँ। जान न कोला हमला करते हैं। सही। जा, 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 जा। जा। आ, जा ना ते है। सही कहा अरे था। हाँ, सही कहा था ना, जा। चल बेटा, जाबो तोर ममा घर रे। चल, चल बेटा, चल। अरे, चल। मत जा रे, मत जा रे। तो पोंगा पंडित तू मत जा रे। ले। मत जा रे। हाँ। कइसे कहा, देखो, देखे, हैं? नहीं देस। हैं? देख, नहीं दे रे। हैं? काली तो नहीं दे 2 रुपया रे। यार। पोंगा पंडित खाए बर? अरे, आ बेटा, यार, मत जा रे ते रे, हैं? अरे, ए बेटा, तोरो बाबा जी ठुल्लू रे, आय, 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 आय। ममा घर जाऊँ मैं। हाँ? तोर माल ही? एको दे। इसने करबे ना, देख ले रा। जाबो बेटा, इसने करही त रे। अरे मत जा, मत जा बेटा, मत जा, मत जा, सुने। हाँ, ते कहा था बे, हैं? कि चल दूँ मैं ऐसे कही के, जाना जाबे ते। त कहाँ गे रहे हो कहे सिया? हैं? और मोला कहे हुआ? हाँ? ये सोना ना बात का तो लीलाधर के बहू आहे नवा। हाँ। अरे शादी करके ले आनिस, मोला पूछिस नहीं हे, सुने। अरे बड़ सुंदर हे वो, हैं? मैं देखे हूँ ना, वो घर अतिक मोला सुंदर लगत हे, स्वर्ग सुंदर लगिस मोला घर हे। आई, हाँ। सही सिया। झूठ बोलते मैं वो। त ऐसे करतेस का या? का? एक कन में देख के आ जाते हूँ का? ते जाबे देखे ला भी। घर के बूता काम होय ना, ये देखे जाबे ते। हाँ, मोर बर तो आगू आगू बूता काम होय, अउ ते घूमत रह। कइसे नहीं घूमबो तब? ते बतास नहीं सियान, हाँ। ओकर घर एकदम स्वर्ग असन लागत कहिके। हाँ, हाँ, हाँ। अउ बहू एकदम सुंदर हे कहिके। हाँ, हाँ। ते मोला ना जाके देख लेते हूँ, तइसे लागत। देखे जाबे, जाबे ना तेगा, हैं? अरे अभी ते जाबे, आज नहीं, काली नहीं भैया, मैं अभी जात हूँ। ऐसे का? जा सकते हैं, ले जाबे, जा, जा। तोर बुद्धि में नहीं रहा, मैं बहू ल देखूं तब भी मोर मन मारी। ऐसे? ले जा, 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 जा। अउ देख, जल्दी आ जा फेर, हैं? चल दाई जाबो। ए दे, का कहत हमर घर सियान हा? आई, मोर फूल बेटा घर हा, एकदम स्वर्ग असन लगत हे, कहत हे। आई, महूँ ल कहत लागे, ये मोखला बस्ती के शांति देवी। त, हाँ, वो एकदम स्वर्ग असन लागत हे, कहत हे। फेर वो स्वर्ग जइसे घर ला नहीं, मैं नरक नहीं बनाओं ना, त मोरो नाम शांति नहीं हे वो। त ओकर घर के देखत त मोर जी जलथे वो। चल देखथों भला कत्तिक पान हे, अउ कइसे हे तेला। वो घर में जाके आगी नहीं लगाहूँ ना, त महूँ ल शांति कहत नहीं लागे वो। ए दई, इही हरे तइसे लागथे उंकर घर। अब्बड़ दिन में आत हव बहिनी हो, चिन्हाय घलो नहीं वो। हाँक पार के देखथों दई, कोन हे ते। अई ये लीलाधर। काला धर कथे जी, काला धर कथे। अई कोन हो गा? कोन ला धर किस रे? दीदी कहाँ गे जी? ए दीदी वो! कइसे कोई नी निकले घर ले वो? दीदी! कभू काल में इकर घर में बइठे ल आबे करेंव बहिनी हो, ते दरवाजा ल नी खोलत हे वो। कहाँ गे भकली ह गा? कोन अस वो? अई, त ते कोन अस गा? मइनसे त आंव वो। त ये डहन तोर मुहूँ ल देख ला बे। अई, मैं तोल कभू नी देखेंव बेटा, ते कोन अस रे? हमू तोल कभू नी देखेन, ते कोन अस वो? एती आ ना ता तो बताहूँ गा। हैं? ओए! कसन गोठियाथस भाई? कोन माईलोगिन हे वो? अई माईलोगिन हे? हो। अई कोन हे त पूछतिस नहीं री? हम कभू ले बइठ भाई, मैं देख के आत हूँ। हो। अई कोनो, मैं तो तुमन ला नहीं चिन्हत हूँ। अई ते मोला कहाँ चिन्हबे बेटी? ते तो मोला कभू नहीं देखे हस वो। अई मैं तोर फूलदाई ओं बेटी। अई फूलदाई अस? हाँ। अई बड़ दिन में आत फूलदाई। ले फूलदाई, गोड़ धो ले वो, पाँव पर। खुशी रह बेटी। अब ये ह कोन हे वो? अई ये ला के फूलदाई? हाँ? अई ये मोर भाई हे वो। अई तोर भाई हे? त ये कब के आए हे वो? अई ओला तो महीना दिन हो गे वो। सट्ठी नहीं होय। ले कहीं नहीं होय बेटी, ये दे भाई बहिनी रथे ते। पाँव परत हूँ। अई खुशी रह बेटा, खुशी रह रे, खुशी रह। वो नाक चपटा हो गे तोर आशीर्वाद देवई में। अई ममता। अई का हो गे फूलदाई? ले त बइठे बइठे बर नी देस या। अई सुनत हस फूलदाई, ले बइठे वो। रहा, रहा, रहा ले, ले गंदा हे। अई अब्बड़ सुग्घर बाहरी हे बेटी तुंहरो घर वो। अब्बड़ के मन चला हे वो मोर भाई ह। ले बइठ बेटी। अई ले न फूलदाई दाई, कुर्सी लावत हूँ वो। अई कुर्सी उर्सी नी लागे दाई, भुइयां म बइठ के गोठियाबो। अई ले बइठ त फूलदाई। अई फूलदाई, हमर फूल बाबू बने नहीं हे। ओला का होही बा? हैं? ओ ठेला ले ओ ठेला, ओ होटल ले ओ होटल, पियत हे चाय, खावत हे पाउच, अउ बीड़ी। कइसे करबे फूलदाई, जे सियानी करथे ते जगह बइठे उठे लागथे, गोठियाए लागथे वो। अई आगी लगा नुसन सियानी करइलवा। बिचारा मोर फूल बाबू मोर बिहाव देखे हो। अई बिहाव, त उही चलत देखे ला हाँ तोला या। अई ले फूलदाई अब बताया। त बने बने बेटी। अई सब बने बने फूलदाई। अई त लीलाधर कहाँ गे हे वो? अई ओला कथस फूलदाई। हाँ? ओह ना 3-4 दिन फूलदाई, ओह ना रायपुर गे हो। रायपुर गे हे? हाँ। अउ वो टूरा छवि हे वो? अई मोर बेटा ल किस? हाँ? वो तो स्कूल गे हे फूलदाई। स्कूल गे हे? हाँ फूलदाई। अई त वो का पढ़थे या? ओला के फूलदाई। हाँ? वो ना एसो 12वीं पास हो जाही, फिर अगले साल वो कॉलेज जाही। अई त वो टूरा त निच्चट लेड़गा मुँह रिहिस वो। मोला बोलिस हे भाभी में, हाँ? अई कहीं चला नहीं जाने वो तो। अई? काला कथस फूलदाई? अई वो दारू के लेड़गा सर रिहिस, कइसे वो 12वीं पढ़ डरिस कथस दाई? तै लेड़गा कोंदा कथस फूलदाई। आदमी के दिन ओसने दिन हे फूलदाई। हाँ दाई, ये दे ते आ होबे। बढ़िया ओकर सेवा, जतन, पढ़ाई, लिखाई, तेकर सेती टूरा सज्ञान होगे वो। अई, वो तो मोर कर्तव्य फूलदाई। त मैं तोल देखथों त कल्लई घलो लागथे बेटी। काबर फूलदाई? अई ये 10-10 एकड़ किसानी कर, अई, अउ घर के ये टूरा, अउ वो तो का कथे, लीलाधर, सबके सेवा, जतन, घर के पानी, कांजी, गरवा, गाय, खेत खार, अई, सरील कमात होबे बेटी। देख फूलदाई, ओसन सब ला सोच के चलबे, त जिंदगी ह नइ चले फूलदाई। फेर मैं तोला एक ठन बात कहूँ कहत रहेंव बेटी। आई का बात हे फूलदाई? आई मानबे त बनेच हे, अउ नी मानबे त बनेच हे दाई। आई का बात हे फूलदाई? आई माने के लइक रही त मानहूँ फूलदाई, अउ माने के लइक नइ रही त मैं कइसे आई मानबे त तोर जिंदगी बन जाही बेटी। आई ले बता फूलदाई। ए, मैं अइसे कहत रहेंव। हाँ। मान लो कली के दिन में भगवान कहूँ तहूँ ल चिन दिस। बनेच बात फूलदाई। त वो टूरा के सेवा जतन ल करत रबे, ये घर के काम बूता ल करत रबे, ते तोरो लोग लइका के बारे में सोचबे रे भकली नहीं त। सुनत हस फूलदाई। बन गे रे भांचा, बन गे रे, मोर काम बन गे रे। बन गे, बन गे। वो डोकरी मोर काम ल बढ़िया बनाही रे। आई अतिक दिन ह निकलिस फूलदाई। बैठे रह। अउ दिन ह निकल जाही। आई अतिक दिन निकलिस तइसने निकल जाही कथस। आई दिन ह सबके निकलथे बेटी, फेर ते कमा खमा खपरा हो जाबे ममता। मैं तोला देखथों, मोला बड़ कल्लई लागथे बेटी। कस फूलदाई, ते का बोलना चाहत हस फूलदाई? आई का बोलना चाहत हस कथस बेटी? मैं तोर जिंदगी, तोर भविष्य के बारे में सोचत हंव। त रानी बन के रबे बेटी, मोर बात ला मानबे ना, ये घर में राज करबे बेटी। सुनत हस फूलदाई, आई ते जतिक बेर ले मोर घर में आहस, ततिक बेर ले मोर घर के चारी निंदा ल करत हस। तोला सोझ बाय बने गोठ गोठियाय ल भाथे त गोठिया, नहीं घर ले मोर निकल फूलदाई। ये टूरी कइसे अलकरहा गोठियाथे? बने एकरे बनाहूँ कहि कहा हों, त ते घर ले निकल कथे। आई तोर जिंदगी, तोर भविष्य बर कहत हों बेटी, मोर बात ल। फूलदाई, एक बार बोले समझ नहीं आत का? जात हन रे खपरा, आई, हमला निकल जा कथस, हम कहाँ जाबो या? जब तक हमर काम नी बनही, ए डेरौठी टरन नी। ए बिचारा लइका ल मैं देखेंव, समझ गेंव। यहू हा उहिच बात ला ए टूरी ल बतावत हे, फेर एकर समझ में नी आवत हे। आई, सुनत हस बेटा, मैं आ गे हंव शांति देवी। आई? अब होही ना क्रांति। ते सुलगा हस। हव। मैं भपका दे हंव। ते डार नमक। हव। तहन मैं डारे बर आथों घींव। पेट्रोल नहीं डालन। तेरे कहाँ के बकली। का हो गे रे? वो फूलदाई बने कहाथे। का बने कहाथे? बने कहाथे। तोर दिमाग में भूसा भरे हे। का किहिस फूलदाई हा? का किहिस ते मेर? अरे, टूरा हा बड़ जन होगे, जवान होगे, मन 12वीं पढ़ के कॉलेज करही, बढ़िया मस्त पढ़ के पास होही वो। सुनत हस मंगलू, ओए। लइका हा कतरो बड़ बाढ़ जाय रे, हाँ। दाई ददा बर लइका च रहिथे, समझे? गोदी में पाए रहे वइसे। अरे, कहाँ बिलई? बोले, कहाँ भैया? शादी होही। तोला पूछों, कल चल के तोला भगवान कोई चिन्ह दिस, हाँ मोरो भाई। कोई भांची भांचा आही, हाँ। तब मोर भांची भांचा मुंह पेरा ल गोंज देबो। कइसन ता कइसन रे टूरा? अब एला कइसे समझाओं जी? बनेच बात ला कहा तइसे लागथे मंगलू भाई ह मोर। चेती काकी आगू नहीं से। मोरे चीज बर बोलत होही। मोर दुलरवा भाई ए, कभू गलत बात ला नहीं बोले दाई। हम कभी भी गलत बोलते ही नहीं है। सुनत हस मंगलू, ते बनेच बात ला कहा तइसे लागथे भाई। तब वो? त कइसे करे म बनही रे? हैं? कइसे करे म बनही भाई? ओ फूलदाई ल बोला, ओ सब्बो बात ला उही बताही। आई मैं तो लोहारी से रिश्ता कर हाथ गाड़ी दे परे ते चिंता मत कर। फूलदाई, का बेटा, का रे? I am coming. ए दाई, मैं काकरो घर जाके दू ठन बात ला बतांव। अउ मोर बात ह नी लही, अइसन तो ये मोखला बस्ती म होच नइ हे कभू। त, हाँ। चलो, इसको बताओ। ये मोखला के महिला समिति के त मिही अध्यक्ष हवों। त जिकर घर गे हंव बहिनी, उकर घर ला चुक चुक ले बनाय हवों। सुनत हस बेटी? आई का होगे फूलदाई? आई तोर काम। धीरे धीरे गोठियाना, यहाँ दीवार के भी कान होता है। हाँ, सही बात है बेटा। हाँ। सुनत हस ममता? हाँ फूलदाई। ये काम हा अपनेच में बनही बेटी। कइसे बनही हा? काबर? हाँ। आई लीला धर ला रायपुर गे हे कथस। आई रायपुर गे फूलदाई। हाँ? हाँ वो। अउ वो टूरा गे हे पढ़े ला। पढ़े गे फूलदाई। अउ पढ़ के आत होही, नवा नवा कपड़ा पहिन के मारा मेछरात होही। हाँ फूलदाई। त ते अइसे करबे बेटी। कइसे करूँ फूलदाई? ओखी चाहिए। हाँ। ओ टूरा ही पढ़ के ना, ओला धराबे कुदारी अउ ओला भेजबे खेत। सुनत हस फूलदाई, अइसने बुता मोर सन नइ लाही, कइसे लागथे यार? नानचन जिनगी असन रिहिस तब ले ओकर नाक मुंह सरी जतन ल करे हंव यार। दाई, अभी ले टूरी में ओकर ममता धरेच हे वो, आई? अइसने करबे त तोर भविष्य नइ बने। आई, मैं कहत ते बात ला मानबे ना, ते घर में राज करबे बेटी। ले मानहूं फूलदाई। हाँ, वही टूरा हे ना, हाँ। ओला धराबे कुदारी, कुदारी। अउ भेजबे खेत। हाँ यार। अउ वो तो कभू खेत के मुंह देखे नइ हे। सही बात हे फूलदाई। वो कही मैं खेत नइ हाँ वो। खेत नइ जांव कहिके नइ कही या? हाँ फूलदाई। उही समय हे बेटी, मारबे पीटबे अउ रोगहा ल घर ले निकाल देबे। बने कहत हस फूलदाई। त मोर बात ला बने मानबे, अउ मैं जावत हों बेटी। आई, ले न का होही फूलदाई, कहत बेरा चढ़ई बर अथिया, एक कौरा खा लेते तहन जाते दाई। आई, खवई पियई बनत रही बेटी, एद महतारी बरोबर अक्कल ला दे दूहूं, अइसे कहिके मैं आ हों बेटी। आई, बने बात ला बोलत हस फूलदाई। आई, मैं बनेच करथंव वो, सुनत हस ममता? हाँ फूलदाई। आई, दूध में चावल डालने से खीर बन जाती है। हाँ वो। अब मुझ जैसे नारी के बात मानने से ना तकदीर बन जाती है बेटी। आई, बने कहत हस फूलदाई। ताया, ले मैं जावत हों बेटी, तोर फूल बाबू कोनो कर ले। यार, कहाँ गे रहेस अइसे कही? आई ले, अउ आवत जावत रही फूलदाई ना। आई, ओकर त फिक्कर झन कर। फेर हाँ। काय फूलदाई? ये बात ला काकरो कर झन गो। आई, नइ बतांव फूलदाई। काबर ममता? हाँ वो। आई, हाड़ी के मुंह म परई ल ढाकबे बेटी। हाँ फूलदाई। आई, ये आदमी के मुंह म काला ढाकबे वो? आई, हाँ, बने कहत हस फूलदाई। कहीं ऊंच नीच होही ना? हाँ फूलदाई। ते मोर कर एके मिस कॉल मारबे बेटी। आई, ओकर बर चिंता झन कर फूलदाई। मैं तुरंत आहूं। हाँ वो। ले मैं जात हों, आई। आई ले, पाँव परत फूलदाई। खुशी रह बेटी। अउ आबे वो। खुशी रह बेटा। रुक ना फूलदाई, कुदरी मारबो। आई? कुदरी मारबो। कुकरी कथस ते कुदरी कथस रे? कुकरी वो। कुकरी, कुकरी। सुनत हस बेटा? ओए। आई, काम ला बनन दे। हाँ। तीनों झन, हाँ। ये दे लाबो सुरगी ले बायला। ओइसने 12 नंबर खाबो। हाँ, अउ मनाबो पार्टी। त मैं जात हों बेटा, आई? हाँ। त मोर बात ला बने मानहू। हाँ, फूलदाई, हाँ वो। ले मैं जात हों बेटी। हाँ। जन्नत की कोई नहीं एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो नूर नहीं, वो कागज की एक लड़की है। कोई जन्नत की वो नूर नहीं, कोई कागज की एक लड़की है। चलो दोस्त, आज पढ़ लिख के मैं सज्ञान हो गया हूँ, 12वीं क्लास पास कर चुके हूँ। आज मैं अतिक अज्ञान रहेंव कि कुछ नहीं जानत रहेंव, अउ आज अतिक सज्ञान बन गया हूँ कि पता नहीं मोर सज्ञानता ला अगर जाके मोर बड़े भाई अउ भाभी ले देखाहूँ तो खुशी के मारे फूला नहीं समाही। जरूर चलना चाहिए अउ मोला दिखाना चाहिए। वो जन्नत की उसूल नहीं, वो कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत के उसूल नहीं। ओ भाभी। अरे बेटा, स्कूल से आ गेस? अरे हाँ, मैं स्कूल से आ गेंव। अउ सब बढ़िया भाभी? सब बढ़िया हे। भैया नहीं आए रायपुर से? वो तो 2 दिन बाद में बोलिस हे। अरे यार दीदी। भाभी। का होगे? आज हमर रिजल्ट निकलिस हे। रिजल्ट निकल गे? हाँ, रिजल्ट निकलिस हे, मैं मेरिट लिस्ट में पास हों। मेरिट लिस्ट में पास तो मोर रिजल्ट ला। ते स्कूल भर में फर्स्ट हस। हाँ। ते बोलथस आज मेरिट लिस्ट में पास हों कहिके। हाँ। स्कूल भर ले अतिक होशियार बन गे हस ते हा। बिल्कुल हाँ। ये तो बढ़िया की बात हे। हाँ। अरे फर्स्ट डिवीजन में पास हों, मेरिट लिस्ट में पास हों, त बता तीर मारस का? ये कौन सा मजाक है भाई? मैं अतक खुशी से आत हों, मोर बात ला, मोर रिजल्ट ला देख के खुश होही कहिके, अउ ये मोर रिजल्ट ला फेंक दिस। लगथे एला संतुष्टि नहीं है, है ना? अरे भाई, ते काबर नाराज होत हस? मैं आगे चल के एकर से अउ आगे बढ़ जाहूँ। ते टेंशन मत ले, पहली देख तो के नंबर कतना है तेला। एकर से आगे अउ पढ़बे। हाँ, हाँ। अउ ते ह एकर से ज्यादा मेरिट लिस्ट में पास हों बोलथस ना। हाँ, बिल्कुल। तब पढ़ के का ते ह चूल्हा में डाल दे पायला। मैं तोला पूछथों, दिन अउ रात में पढ़ाई लिखाई में ही रहिबे, आय? मर मर के तोर भैया अउ हम ह दिन भर झुल झुल के खेती किसानी ल करत हन। ते गली गली में हुड़म्बा बरोबर हीरो बन के घूमत हस। ते कभी सोचे हस हमर मन के बारे में? अरे भाई, मोला घर के बारे में सोचे वाला का बात है? मोर बड़े भैया के रहत ले, तोर रहत ले मोला का चिंता है? तोला का चिंता रही? तोला तो पढ़े के नशा है, अच्छा अच्छा खाए के नशा है, अच्छा अच्छा घूमे के, अच्छा अच्छा शौक सकत के है ना? मैं तोला पूछथों, ते हा आज ले एक दिन खेत के मुही ल देखे हे के हस का? 18 साल के उम्र हो गे हूँ, आज तक के मोला खेत ते खेत, एक गिलास पानी ल हेर के घलो पी ले। अगर मैं पानी ल हेर के पीतेंव, त नहीं कि भागत जाके अपन निकाल के दे, अउ आकस्मिक आज मोला खेत जा कही, त मैं काला जानहूँ, बताओ भाई। अरे भाई, मैं खेत जाके का करहूँ? मोर काम पढ़ना लिखना। जाबे तभे तो तेहा जानबे का। वाह भगवान, जेन हाथ से आज मोर तन में धुर्रा होन नी देत रिहिसे, जेन हाथ से मोला आज निवाला खिलात रिहिसे, आज पहली बार वो हाथ ह तलवार बन के मोर ऊपर वार होत हे। बात का हे, मोला खुदे समझ में नहीं आत हे। अइसे तोर मन में का संदेह पैदा होगे भाभी, जे मैं अइसन मैं तोला बोलथों, आज के बाद तोर पढ़ाई लिखाई सब तैं तो मोला पढ़ाई लिखाए बर अतिक प्रयास करे हस, अउ पढ़ लिख के आज मैं हा अपन मुकाम में पहुंच गया हूँ। अउ आकस्मिक बोलथस कि पढ़ाई लिखाई खतम। अतिक बड़ मुकाम में ते पहुंचे हस, त कोई एहसान हमर ऊपर नहीं करे हस। आज से मैं तोला बोलत हों, ते हा खाना वाना नहीं खास, आके खा लेबे, लेकिन ते पहली खेत के मुही ले झांक के आ, चल जा। अरे नहीं भाई, मैं खेत के मुहूं नहीं देखे हूँ आज तक। अब मोला अचानक खेत जा कथस, मैं नहीं जा सकूं। खेत जा कथस? ते जाबे तभे तो जानबे करे कभी ना। जाबे खेत तभे तो जानबे ना कि खेत चीज होथे का। ते खेत जाबे त नहीं जास तेला बता। नहीं भाभी, मोला नहीं जास? तकलीफ लगथे ना? गली में घूमे बर तोला तकलीफ नहीं लगे, अच्छा कपड़ा पहिने बर तोला तकलीफ नहीं लगे, अउ खेत जाए बर तोला तकलीफ लगथे कुत्ता। तोला एक खेत जाए बर अधिक तोला तकलीफ लगत हे। उठ सीधा उठ। का मजाक करथस यार मंगलू भाई? का हो गया यार? अइसन मजाक मत कर, मैं पढ़इया लिखइया आदमी। मजाक करे का बात हे भैया? अरे तोर खेत ला तें नहीं तो मैं थोड़ा देखहूँ भाई। मोर सेती तें चल दे न मंगलू। मैं तुम्हार नौकर लगे हूँ? वइसन नहीं का। पढ़इया लिखइया आदमी भाई, एकर गिरी जा, खराब हो जाए कमीना के ना। तें खड़े हो, सीधा खड़े हो कमीना। एक कन तोला खेत भेजत हों, हैं? अइसन मत करो यार। कुदारी धर। अरे नहीं मोर सुन। बोल ना कुदारी ला। तोला एक कन खेत भेजत हों, हैं? त तें मोर भाई के आथस रे। कमीना, हैं? मोर भाई हे नौकर लगे तोर का रे, हैं? तें पालत हस? 1 घंटा बस घूम के आना है, 1 घंटा। वो तो जान पड़त हे, हैं? एला धर, कुदारी सोच बा धर। पकड़, पकड़, पकड़। अरे वो धर बोले ना। खेत खार के बारे में मोला मालूम नहीं भाई। धर बोले ना। कुदारी धर। सीधा धर। धर। सुखी बीत जे। सीधा खड़े हो कमीना। पवित्र प्रेम बिन जीवन में बाधा। दाना छिता के, लाई चुमी के, पूरा पानी फोर के आ। अतरी कोई खेत पानी में मारे देखूँ ना, तो भी कट्टा तो लेके पहुंच कुत्ता। सोच बा जा, सोच बा जा बोले ना। सीधा जा, सीधा निकल, कोई जरूरी नहीं है। वाह भगवान। कोन से जनम के बदला लेथस मोर संग? ये कोन सा अन्याय मोर समझ में नहीं आत। अगर नहीं जाहूँ, पता नहीं ये मन दुनों झन मोर का कर दिही। न मैं मोर खेत ला देखे हूँ, न खार ला देखे हूँ। चलो घूम के आहूँ। चलो, खेत कोती सेनहिन ल केहे रहेंव, राहेर ल काट लेबे अइसे कहिके, लाखड़ी लुवा ले बनिहार ले जाकर के अइसे कहिके, कोन जनी कतना कन का कस लुवा हे, लाखड़ी हे, अउ ये राहेर हे, जाके थोड़किन देखंव मैं हा। अरे, छवि कुदारी गैंती पकड़ कर खेत जात हे। छवि, ए छवि। का होगे बाबू? कस बेटा, वह गैंती पकड़ के कहाँ जात हस गा? खेत जात हूँ। खेत जात हस तें हा? हाँ। अरे, कोन किहिस तोला खेत जाए बर तें गा? अपन खेत खार में जाए बर कोन कही गा? अपन खेत खार? हाँ। अभी तोर अपन होगे गा? हाँ? भैया रायपुर गे हे, आए नहीं हे। हाँ। खाली पीली रहेंव, स्कूल ले आए हूँ, घूम के आ जाहूँ कहिके जात। बेटा, खाली पीली हे, ते खेत जात हस ते हा। छवि, ये समय तोर हाथ में पुस्तक कापी होना रहिस बेटा, अउ आज ते गैंती पकड़ खेत जात हस, तोर खेत देखे हस ते गा? नहीं देखे हूँ, पूछत जाहूँ। नहीं देखे हे, पूछत जाबे ते हा। अगर कोनो भी कहूँ कहि दिही, एदे तोर खेत अइसे कहिके, ते मान लेबे ते हा? कइसे करहूँ ते? हैं? कोन कहा तोर किहिस बेटा? कोई कहीं नहीं किहिस। कोई नहीं किहिस तोला? अरे, तोर भाई के? नहीं। तोर बड़े भाई के मतलब कथे ख्वाब हे बेटा, सुने कि मोर छोटे भाई ले जहाँ तक पढ़ही वहाँ तक पढ़ाहूँ मैं, डॉक्टर बने डॉक्टर बनाहूँ, इंजीनियर बने इंजीनियर बनाहूँ, अइसे कहिके, हैं? आवाज देखे जाथस, कारण का होही अभी? हैं? कुछू नहीं। जरूर कोई ना कोई कारण होही बेटा, जब देखे जाथस ते, हैं? नहीं। तो भाभी माँ किस हवे? नहीं। हैं? नहीं। अरे भैया तो रायपुर गे हे, अउ ते अपन खे जाथस ते, हैं? हाँ। नहीं, नहीं, नहीं। दाल में जरूर काला हे जइसे लगथे मोला, हैं? अरे अभी ते अपन खेत नहीं देखे हबे, कते एकड़ खेत तेन ला, 10-10 एकड़ खेत तेन ला, हैं? अउ अब खेत जात हबे, दूसरा के कोई दी छवि, ये तोर खेत मान लिए हे। खेत वाला आही, का कही हे, मोर राहेर ल ते का सड़ो देते हे, मोर तिवरा सड़ो दे, अइसे एक दूर आप पड़े तो कइसे करी हे? कइसे छवि? बता ना बेटा, तोला कोन काय किस छवि? कोई कहीं नहीं किस। कोई नहीं किस बे, ते तो मन के जात हस ते, हैं? हाँ। अरे अभी तक ते तो मन के मतलब ते कोनो जगह नहीं गए, नहाए बर नहीं गए ते, हैं? तोर भाभी माँ किस हे कि चल बेटा नहा ले, से तब नहास ते, हैं? चल बेटा खाना खा ले, से खाना खास ते, हैं? अउ आज तो मन के ते खेत चल देते हे। चल बेटा घर को चल। चल। नहीं छवि, बता ना छवि, का होइस तेमे गा? हैं? हैं? अरे, घर में कोन हो गा? अरे, मंगलू? ओए! वाह! अरे, कब के आ गेस मंगलू तें गा? एक महीना हो गे। एक महीना हो गे? हाँ। ओहो, अरे कोनो मेहमान आथे दीदी भांटो के 2 दिन 4 दिन रथे, इहाँ तो महीना भर बिगो देथे के रक्कल ला। हमर दीदी भांटो हे। अच्छा, तो दीदी भांटो माना समय आय, कोन इसने बर का कथे बहिनी मइके रात होही हे? अरे कमात हन, खात हन जी, एमे का हे? अच्छा, कमात खात हस ने कहा भाई, हाँ। ए, मंगलू। ओए। ए, छवि ला खेत भेजेस तेमे गा? मोर हैसियत नहीं हे दादा, ओला खेत भेजे के। नहीं, वो हा खेत जात रहिस हे बे। हाँ। तो मैं कहथों, "अरे, छवि खेत जात हे?" कस बेटा, ते तो खेत देखेस गा? नहीं फूल बाबू, मैं तो नहीं देखे हों गा। अरे मार जाए, ते दूसर के खेत ल कथे काट देते हे, हैं? अभी धान बोआ गे, लाई चोपी, हैं? थरहा डला गे हे बे, थरहा मतलब लग गे रोपा। कोनो खेत ल काट देबे ते हा, दूसर खेत वाला आही दूर आपट मारे तो कइसे कर? अरे भैया, वो हा अभी स्कूल ले आइस हे। हाँ, हाँ। अब कथे, हाँ। कहाँ गली में घूमत हों दीदी, ते का, भौजी, हाँ। ते गली में, हाँ? हाँ। खेत ढाल घूम का, तो कुदाई दे, सोरेंगे सो। अच्छा, यानी कि छवि अभी खेत गिस हवे? हाँ। हैं? हाँ। अपन मन के खेत गिस हे कि ते भेजेस ओला? तो मोर मन के कहीं चल दिही वो। हैं? मोर मन के कहीं चल दिही वो। हो सकथे का ते भेजे बे तब? हैं? ते भेजे बे तब? ये बुढ़ा सठिया गे हे का जी? मैं सठिया नहीं हूँ, सुने? ये तो बता, हाँ। ममता कहाँ गे हे? तरिया गे हे। तरिया गे हे? हाँ। अरे, तरिया गे कथस ममता ला, तोला काला बताहूँ मैं, हाँ, हाँ? कोन जनी हो सकथे ममता कहूँ खेत भेजिस होही, हैं? अब ते कहा तो नहीं भेजों अइसे कहिके। मंगलू? डोकरा खान नहीं मिलत हे, बोमियात हे भगवान कसम। रे मंगलू। ओए। ते खेत भेजे हस? एक डोकरा भैया, अरे भैया, ओकर खेत हे, ओकर दुआर हे। अब मोर तो कहीं से मैं काबर खेत भेजूं ओला जी? अरे हो सकथे काबर एक महीना हो गे ते पग धारेस ते, हैं? हाँ। तो हो सकथे। हम नहीं भेजन भैया। अइसे का? हाँ। ममता नहर गे हे? आवत हे, आवत हे, आवत हे। हैं? आवत हे। ए, ममता। आई फूल बाबू। अरे। आई कति कर गया फूल बाबू? खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। अउ सब बने बने वो? सब बने बने फूल बाबू। अच्छा, ममता। हाँ, मैं हाँ, ये खेत कोती जात रहेंव बेटा, देखे बर ना। हाँ, फूल बाबू। तो छवि घलो वो गैंती पकड़ करके खेत जात रहिस बेटा। कारण का होइस ममता तेमा? गैंती पकड़ के खेत जात रहिस हे? हाँ। आई ते तो जानथस फूल बाबू, छोटे से लेके बड़े तक मैं आज तक एक तिलका भी उठाए बर नहीं बोली हूँ। हाँ, सही बात हे ममता। कहाथस ते काबर, ये दिन से घर में आयस ममता, तब से वो तोर का देवर ला तो अपन बेटा के समान को समझेस ते हा, नहवाए, खवाए, खाना खवाए, कपड़ा साफ करे, वो स्कूल भेजे ममता। परंतु आज वो खेत जात रहिस ममता, मोला थोड़की आश्चर्य लागिस वो। ओला अइसे का जरूरी हो गे आज खेत जाए बर ओला? हाँ, ते नी भेज देस ममता। ते कइसे गोठियाथस फूल बाबू? हाँ। अब मैं खेत भेज के का करहूँ? नहीं ममता, मोला तो अइसन लगथे खेत भेजत होबे का अइसे। काबर अभी तक वो हा खाली मतलब स्कूल से कथे घर अउ घर से स्कूल आ जात रहिस हेबे, अउ अचानक ओला मैं हा मेड़ में देख परे हंव कुदारी पकड़ करके। ममता, ते पर थोड़के मोला दुख लगिस हे, फील होइस मोला ममता, ते पर मैं पूछ परे बेटा तोला मैं हा। सुनत हस फूल बाबू? हाँ? अतका दिन होगे, अतना कन ते बात ला मोला नहीं बोले रहिस। हाँ? का ए तोर बेटी ऊपर तोला शक हे? नहीं बेटा, हो सकथे यार, का होइस देखे बर जान अइसे कहूँ कहे होबे तब। सुनत हस बाबू? हाँ? त ते बात ला सुन। हाँ। ते खेत भेजे के बात ला बोलेस ना? हाँ ममता। कतका दिन ले हिंदोला झुलात ओला लइका बरोबर रखे रहूं। हाँ। खेत नहीं जाही, त खेत ला मरम ला कब जानही वो हा? हाँ, ममता, वो तोर औलाद हरे ममता, हैं? महतारी बाप के सामने में अगर लइका कहूँ जवान होगे, तभो ले नानचुन लइका होथे वो हा। नानचुन लइका के समान ओला कथे, इज्जत करथे, हैं? दुलार करथे, मया देथे ममता। अब वो तोर बेटा हरे ममता, हैं? जब तक वो सज्ञान नहीं हो, जब तक शादी बर ब्याह नहीं ममता, तब तक वो नानचुन लइका हरे तोर बर ममता वो हा, हैं? ओला खेत मत भेजते बेटा। सुनत हस फूल बाबू? हाँ? वो कोई गेदा लइका अब नहीं हे। का सही, का गलत, का ऊंच, का नीच, हर चीज ला ओला जाने के क्षमता आ गे। अउ कतका दिन ले वो स्कूल में पढ़े पढ़े रोटी टोरत बैठे रही। कुछ काम सीखही घर के, किसानी कुछ काम ला जानही, त अउ नहीं तो हमर घर के कुछ आगे बरकत करही वो हा। ममता, बढ़ही, आगे बढ़ही वो हा, हैं? जे दिन सज्ञान हो जाही, जे दिन तोर कोरा में कथे नहीं समाही ममता, ओ दिन ओला खुद फिकर हो जाही, ये दे मोर खेत, ये दे मोर घर दुआर, सब कुछ हरे। तो अभी ममता, वो केवल जानथे, केवल तोला महतारी समझथे अउ अपन भाई ले बाप समझथे ममता। बस बड़े बाबू, बस, बहुत बात कर रहे। ए घर के मैं हा सियान होथों, है ना? ए घर के बारे में ना तोला बोले के कोई अधिकार नहीं है बाबू। ममता, ते कथस कि ये घर के बारे में बोले के तोला कोई मतलब अधिकार नहीं हे कहिके। ममता, बचपना से घर ल जानथंव, कतना दुख अउ तकलीफ में दोनों मयारू भाई मतलब जिंदगी गुजारे हेबे। आज ते घर में आस ममता, अउ ते शब्द बोल सकथे मोर कर ममता। वो दिन अलग रहिस बड़े बाबू, आज दिन अलग हे। का बोले ममता ते हा? ममता, हैं? मैं तोला समझात हंव बेटा, हैं? वो जो छवि हे ना, ओला खेत मत भेज ममता, वो तोर बेटा हरे, वो तोर औलाद हरे ममता। मैं तोला बार बार बोलत हंव बाबू, तोर घर के पार लते बान, मोर घर में अड़ंगा डाले के तोला कोई अधिकार नहीं हे बाबू। अरे राम, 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 राम। वाह ममता, वाह। आज तो ये फूल बाबू के आगू में का शब्द बोल देते हा। फूल बाबू, तैं तोर घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस तैं हा? वाह ममता, वाह। जेन ममता ला मैं ये घर में बहू बना करके लाने हंव, घर ला स्वर्ग बनाइस कहिके, परंतु आज देख, ममता मोर पर का जुबान दी। एकर बाद मोर पास कोई शब्द नहीं हे। छवि, देख बेटा, मैं तो लाहूं छवि, चाहे दुख पास बेटा, चाहे सुख पास छवि, जा बेटा, ये तोर घर हे, वो तोर भाभी माँ हरे बेटा, तोला जैसे भी दुख दिही या सुख दिही बेटा, जा छवि, जा ते तोर घर में जा बेटा।